धमतरी के पंडरी राव कृदत्त इंडोर स्टेडियम म भर्ती रैली के आयोजन के आगाज हो गए हे, जेमा अभ्यर्थी मन बर प्रवेश द्वार बनाए गए हे, जिहां टोकन वितरण कर परिसन म बैठा के वायुसेना के अधिकारी मन भर्ती प्रक्रिया के पूरा जानकारी दीन। जेकर बाद अभ्यर्थी मन के ऊंचाई माप के सत्यापन करे गइस अउ शैक्षणिक प्रमाण पत्र, निवास प्रमाण पत्र सहित अउ अन्य दस्तावेज के परीक्षण सेना के अधिकारी मन के द्वारा करे गइस। जेकर बाद दौड़ अउ शारीरिक परीक्षण होइस। लिखित परीक्षा अउ मेडिकल फिटनेस म सफल होए के बाद अभ्यर्थी मन ला वायुसेना म भर्ती बर पात्र माने जाही। वायुसेना भर्ती रैली के पहिली चरण म 13 जिला के अभ्यर्थी मन शामिल होही अउ दूसर चरण म 16 अक्टूबर ले 14 जिला के अभ्यर्थी मन सम्मिलित रही। वायुसेना भर्ती रैली के चीफ कर्नल रिपु दमन सिंह ह जिला प्रशासन द्वारा करे व्यवस्था अउ सुगमता ले घलो करिस। वायुसेना भर्ती जिले में 13 तारीख से प्रारंभ है और हम मानते हैं कि एक जिले के लिए बहुत यूनिक अपॉर्चुनिटी है कि ज़्यादा से ज़्यादा बच्चे इसमें भाग लें और ज़्यादा से ज़्यादा बच्चे न सिर्फ धमतरी जिले के बल्कि पूरे राज्य के इसमें सेलेक्ट। बेरा हो गए छोटकुन ब्रेक लेहे के, फिर आप मन कहूँ झन जाहा, देखत रहो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।